बड़े बड़े बात करत रहिस, लेकिन अब आही मजा। तोर इही आदत मोला पसंद नहीं है यार। जब देखो एक ठो नवा चुनौती। पहली वो मास्टरनी ला चुनौती देस, ले दे के ओला पूरा करेन, अब वो दाऊ ला चुनौती दे के एक ठो नवा बखेड़ा खड़ा कर देस। तोला का हो गे रे? ते कैसे बात करत हस यार वांगड़ू? तैं तो जानत हस ना, बचपन हमर अनाथालय में गुजर गे, जवानी ये लफाड़ूगिरी करत गुजर जही। वो ममता, मया, प्यार, अपनापन कहूँ नहीं मिल पाइस। लेकिन तोला पता है, जब से गांव में आए हन, मोला ऐसे लगथे, मोला ऐसा लगथे कि गांव वाला मन से कोई रिश्ता है यार। रहन दे तोर रिश्ता ला, मोला कुछ नहीं लगत है। अउ मैं सब समझत हूँ कि काकर चक्कर में ये गांव पर तोर अतका मया छलकत है। ए, तैं फालतू बात झन कर। अगर सत्यनारायण पांडे कोई चुनौती देथे ना, तो ओला अकेला पूरा करे के हिम्मत भी रखथे। तोला मोर साथ देना है तो दे, नहीं तो तैं जा सकत हस। जा सकत हस मतलब? तैं मोला जाए बर कहत हस? अपन जिगरी दोस्त ला जाए बर कहत हस? वो भी एक दू कौड़ी के लड़की के सेती। का? दू कौड़ी के लड़की? रूपा दू कौड़ी के लड़की है बे? हाँ, हाँ, दू कौड़ी, दू कौड़ी, दू कौड़ी। अरे, जेन लड़की एक शरत पर अपन इज्जत ला दाव में लगा दिस, वो दू कौड़ी के नहीं तो का है? साले! मार दिस, अपन जिगरी दोस्त ला मार दिस, वो भी एक लड़की के सेती। बढ़िया है यार, बढ़िया। चलत हों मैं, लेकिन जात जात एक बात बताना चाहत हों मिस्टर सत्यनारायण पांडे, कि इंसान ला गलतफहमी बड़ जल्दी हो जाथे। अरे तोला का लगथे कि वो मास्टरनी तोर से प्यार करथे? अरे नहीं सत्तू बाबू, नहीं। अरे वो तो प्यार करथे वो साहब से, जेकर ते नाटक करत हस। अउ जे दिन ओला पता चलही ना कि ते कोनो साहब वाहब नो हस, बल्कि रायपुर के एक नंबर के ठग, एक चोर हस कहिके, ओ दिन आबे लौट के यही बांगड़ू करा।